कोनी। मन्नै माँ तै कही थी, माँ मेरे तै बूझै थी जद मन्नै न्यू कही थी, माँ, अक्षय तै ज्यादा टाड़ कै ना बोली, प्यार तै ही समझाइए, ताकि वा उसनै है ना प्यार तै समझा देवै। क्यों, लड़ाई तै सबनै डर लागै स्याणा, इब किमे बात बढ़ेगी अर फेर गळी के तमाशे दिखेंगे। बात तो सही कहै स्याणी, पर न्यू है, वा बाळक बुद्धि बरतै है, समझ ज्यागी। अर इब मेरा तो आधा तो आराम हो गया, ये 15-20 दिन की बात और सै, दाऊ आराम हो गया ना, तो फिर मैं कोए काम देख ए लूंगा। ना, काम डॉक्टर नै मना कर राख्या आप तै कि बोझ भार का काम तो आपनै कदे करणा ए कोनी, ठीक सै? बोझ भार का तो कोना करणा, पर न्यू है, मैं कोए दुकान दुकान देख लूंगा अपणा गल्ला पे बैठा बैठा। ज्यादा देर बैठे भी कोनी रहणा, सोजन बढ़ जाएगा, फिर के करोगे? हैं? जै आपकै किमे हो गया तो मैं कित जाऊंगी फिर? अरे काम तो करणा पड़ेगा स्याणी, काम करे बिना के काम चल रहा है? इस चीज का सॉल्यूशन निकालांगे, ठीक सै? माँ नै कही है अक्षय तै, देख अक्षय समझावैगा उसनै। ठीक सै, अर ना तो एक काम कर ले। अरे स्याणी, मैं तो तन्नै न्यू कहूँ हूँ, तेरा वो जो फैशन डिजाइनर का कोर्स नहीं रह रहा है दम, वो तेरे धोरै स्कॉलरशिप तो सही, ना कोए रुपया लागै, अर उसमें जाणा भी 2-3 घंटे हो है दिन में, तो अपणा वो कोर्स पूरा कर लेना, फिर तेरी दुकान करवा दूंगा मैं, अर दुकान दोनों जणे संभाल लेंगे। बात तो आप सही कह रहे हो, मेरे तो दिमाग तै निकळ गई थी। क्यों, आपकै चोट लाग गई, 6 महीने हो गए आपनै घरां बैठे, तो मेरे तो न्यू याद कोनी कद मन्नै कदे स्टार्ट भी करया था फैशन डिजाइनिंग का कोर्स ना। बस इब तो सीटीआई, सीटीआई रह रही है, और या भी मैं जल्दी कंप्लीट कर लूंगी, और भिवानी एडमिशन हो जाएगा ना, फिर तो किसी चीज की वो है ही कोनी। ना, ठीक सै, बाकी और मैं करूंगा बात एक दो तै, जै बण गी तो तेरा भिवानी एडमिशन करवा देंगे। अपणा 2-3 घंटे चली जा, तेरा वो पूरा हो जाएगा। फिर न्यू ये भी ताना कसी ना करेंगे, अपणा काम हो जाएगा। ना, सही कहो हो, फिर कोर्स भी तो ज्यादा दिन का कोनी, बस 6 महीना का है। बस 6 महीना मेरा भी आराम सा हो जाएगा, दोनों जणा संभाल लेंगे काम। ठीक सै। हाँ, ये वो दलिया दलिया बणा रखा है क्यों? हाँ, माँ खातर बणाया था, आप खातर भी लेके आऊंगी। लिया थोड़ा, दलिया खाण नै जी कर रहा है। ठीक सै, ले। लासी हो तो लासी ले आइए, कर लिया। पागल हो गए? लासी दही डॉक्टर नै बंद कर राख्या है। भाई, इन डॉक्टर का कसूता काम है। ले लो लासी। दूध ले आइए, क्या? हाँ, दूध लेके आऊंगी। हाँ, और खांड गेर लाइए। पागल हो रहे हो के? तो मीठा तो गेर लाइए थोड़ा उसमें। ठीक सै, थोड़ा ही गेर के लेके आऊंगी। कटोरी भर लाइए। नैना, नैना, पाणी ले आइए एक बार। आई। आ गया आप? आ गया। बैठ, बात करनी है। मेरे जाए बाद दोबारा सोया रही तू? ना तो। अच्छा, काम करया करे? करूँ तो हूँ, आप देखते कोनी के मन्नै काम करती हुई नै? मैं किस तरह देखूंगा? मैं सवेरे जाऊँ 9 बजे, शाम नै आऊँ 6 बजे, किस तरह देखूंगा? जब सुबेरे जाओ और आओ, उसके बाद तो देखते होगे। उस टाइम का तो मन्नै बेरा, मेरे गेल उठे भी है, एक आधा काम भी करे, उसके बाद की बात बूझूं मैं। उसके बाद भी करूँ। किसी किसी बात करण ला रहे हो? किसने के कही है आप तै? मेरे तै किसे ने किमे कही है, भीतर तक मैं कहूँ। किसने कही है, नू तो बता दो। माँ कह है, 10-10 बजे, 11-11 बजे उठे हुआ, कोई काम नहीं करती, कोई बात कह दे तो उल्टा जवाब देवे है। आपने उनकी बात का विश्वास हो गया और आपने कोनी बेरा के मैं किस टाइम उठूं? मेरी माँ है वा, मन्नै ना बेरा, पहले झूठ ना बोली, आज क्यों बोलेगी? फिर आप के देखते कोनी के? के देखूं? आपके गेले तो उठती होंगी। एक आधी पे तबीयत खराब हो जाए, जब भलाई लेट उठ जाऊं थोड़ी सी। तो रोज थोड़ी होती तबीयत खराब। तो रोज की तो उठूं। आपने उनने की बात पे विश्वास करो, मेरी बात पे तो विश्वास करते ही कोनी। अरे विश्वास वाली बात तो कोनी। तो फिर सुत्ते उठण की बात साफ नाटक काम ना करती, बात तो वा है ना। ठीक है, मैं तो काम करती ही कोन्या, वो ही करे काम, तो उनने कह लिया करो। उन्होंने माँ सफाई देवे, इन्होंने तू सफाई दे, बता किसने सही मानूं? आपने तो आपकी माँ की बात का विश्वास है, मेरी बात पे कोन्या। मैं चाहे कुछ भी कहूँ, मैं तो बोलूँ झूठ, वो ही बोले सच। सच झूठ की बात कोनी, मेरा कहने का मतलब यो है, काम में हाथ बटा लिया कर। वो तो सोचे थे लड़ाई हो जा, होगी लड़ाई, और आप भी नहीं चाहो थे, मेरे सर पे चढ़ गए। अरे मैं क्यों चाहूंगा लड़ाई हो, जब तक प्यार तै समझाना लग रहा कि काम कर लिया कर, टाइम पे उठ लिया कर। आपने प्यार तै तो पूछी कोन्या ना, एक बारी कह देवे साफ सीधी बात, जो बात है। चल ठीक है, प्यार तै कह दूं, घर का काम कर लिया कर और टाइम तै उठ जाया कर। मैं ना करती काम, और करे बाद भी मैं तो बदनाम में हूँ, चाहे किमे करूँ चाहे ना करूँ। और थारे तो सब किमे थारी भाभी ए करे है। तू नहीं पागलपंती वाली बात तो करे मन्ने बार बार में। भाभी करे, के भाभी करेगी? भाभी ए करे सारा घर का काम, मैं के कुछ करूँ? अर मन्ने तो अपने घर में कदे गिलास का ए, मेरी बात सुन, किमे रोटी पाणी ला नहीं दिया? मन्ने तेरे ते समझाने की कोशिश करी, तू तो मेरे सर पे चढ़ गई। रोटी भी भाभी पे मंगवा लो, जब उसकी मेर लियो ने तो उस पे मंगवा लो। अर मन्ने तो अपने घर ने कदे पाणी का गिलास भी ना ठाया था, थारे घर ने आके इतना तो काम करूँ हूँ। या भी सुहाण कोनी। ल्या दे। ल्याऊँ हूँ। ले भाई, आज तो जल्दी सी काम छूट गया। आज तो पहला दिन है और कॉलेज में जाऊंगी 6 महीना के बाद। कित जागी? होगी होगी राजी मेरे खसम ने सिखा के। मन्ने के सिखा दिया तेरे खसम ताई? मेरे आगे घणी सूधी बनने की कोशिश ना करे, मन्ने बेरा तू किसी है। किसी सूं, बताइए, बोले। घणी ना बोले मेरे आगे तो। तन्ने अर तेरे खसम ने म्हारी छाती में जमा राध भर राखी है। ऊपर तै थमने पालो दोनों ने और ऊपर तै सिखाओ ने। के चाहो थी, लड़ाई हो जा म्हारी? करवा दी लड़ाई। पहली बात तो मैंने कुछ कहा कोनी, ठीक सै? और मैं क्यों लड़ाई मचवाऊंगी? थारे लोग लुगाई एक बात सै, और ना मन्ने बीच में पड़ना और ना मन्ने थारी बात में कोई इंटरेस्ट। ओहो, इंटरेस्ट ना होता ने, उस तै कहती नी। मेरे आगे कह लेती जो कहना था तो, पाछे ते भी क्यों कहवे थी? ना बुला न तेरे खसम ने, के कह दिया मन्ने तेरे खसम ताई? रहन दे बस, घणी मीठी ना बोले। मीठी ना बोले। और के कहे है? पाले, घर का सारा धंधा पिटू हूँ। नुए करेगी, नुए करेगी। थमने पाले है और मेरा खसम तो कमावे, थम के कर तैयार हो रहे हो? घर के करके दो काम है। अच्छो। बढ़िया तरिया भी ना करे। के करे तू सारा दिन? सारा दिन तो तू पड़ी रहे है। अच्छो। तने काम भी है के? तने टूक नुई मिल जाए बेड पे पड़ी पड़ी ने। फरी के ना खांदी। फिर कितना उसे, कौन पोस है? कौन पोवे कितना है? अच्छो। बणे बणाए आवे होटल। आटा फ्री में आवे है। अच्छो। सारा सामान तो वो ल्या के देवे है, कमाओ है, सारी दिन धंधा हो पीटे ऑफिस में, थम के करो हो? अरे पड़े पड़े तादा पर काम भी ना होता के घर? वो है ना, रुपये कमाण जा है, ऑफिस में रोटी बनाण कोन जाता। बेशक तेरा लोग कमांदा हो, मेरा लोग ना कमाओ ने, तो म्हारी हेडेक सै। कदे कमाओ भी गा, कदे कमाओ भी गा। मानू, ये म्हारे में बुरे दिन आ रहे हैं, तो कदे अच्छे दिन भी आओगे। जो तू बात बात के ऊपर ताने मारे है ना, बरोबर ही है। हाँ, लगा ले भाई, इब कोनी अगला ठीक, बीमार बस, बस, सफाई ना देवे। जब कमाओगा ना, जब दिखाइए रोब, इब रोब दिखाने की कोई जरूरत नहीं है मेरे आगे। रोब के दिखा दिया मैंने? मन्ने तो तेरे ते कुछ कोनी कहा। रोब है यो, रोटी बनाओ नु करो, रोटी बनाओ तो के खांदी कोने? देख, रोटियां की मन्ने जद कही है तेरे ते, क्यों तू तेरे लोग की कमाई का डठोरा दिखाओ थी। तो अच्छी दिखाऊंगी, मेरे आला तो कमावे है, तेरे आला के करे, अपने आले की बात कर तू। अगर कमाओ है ना, तो मैं तेरे ते कुछ भी काम कोनी कराती, सारा काम मैं करूँ घर का। 4 बजे उठूं, सोंदी सोंदी 10 बज जा। कदे तू अपने आप ते सोचे है कि ले सब्जी कटवा दूं, घर में झाड़ू मार दूं, हैं? इब तो जमा ना कराऊं, कर ले जो होंदा हो। और के कहवे थी, 10 बजे उठे है, 12 बजे उठे है, कह ले। मेरा कोई फर्क ना पड़ता। मन्ने कुछ कोनी कहा, कोई बूझे जो तो न्यू ही बताऊं, एक 10 बजे उठे है। तू घणी ना बोले मेरे आगे। और आज तो उसने कह दिया कि तो कोई जरूरत नहीं है कहने की। मन्ने कुछ कोनी कहा उस ताई। मेरा लोग कमावे है, मेरी और इस घर की। तू नौकरानी है और नौकरानी बन कर रहिए, अगर दो टिकड़े चाहिए हो तो। मेरा लोग कमावे है और मेरी और इस घर की। तू नौकरानी है और नौकरानी बन कर रहिए। चुपचाप इस घर का काम कर लिया कर, ना मिनट दो लागेंगी। बोरिया बिस्तरा बंधवा के और बाहर लिकड़वा दूंगी दोनों रानी रंडवा ने, और बड़न नी दूंगी इस घर में। ध्यान रख लिए। ठीक सै। और मेरे कमरे की भी सफाई कर दिए, लाग रही है घंटे की सिंक में। भाई, किसा काम चाल रहा तेरा? काम कुम ठीक चल रहा है भाई। अच्छा, मैं न्यू कहूँ था कि मेरा एक टेस्ट होना है। क्या का? यो रीढ़ की हड्डी में रेत सी बन जाही भी। तो उस टेस्ट की उसते न्यू बेरा लाग जाएगा, आराम होगा अक ना होवे। तो करवा ले टेस्ट, के बड़ी बात है? बात बड्डी है भाई, इसमें रुपये लागेंगे 3.5 लाख रुपये। टेस्ट पर भी लगेंगे 3.5 लाख? टेस्ट होगा तो फिर जब इलाज भी तो चलेगा। तो लग जाएंगे भाई। भाई, तेरे तो बढ़ गए थोड़े रुपये। मेरे तो बढ़ के तो कोई ना, पर मैं न्यू पूछूं था कितने रुपये हैं अक ना है। देख भाई, इन चीजा में ना देखे जाके है कि ना है, हो जाएंगे। तू परवाह ना करे इस बात की। ठीक सै भाई, मैं तो न्यू पूछूं था, मैं कह दे भाई घर का बजट हिल जा। हाल जाएगा तो हाल जाएगा भाई, और किमे बेचना पड़ जाए बेच देंगे, बता क्या दिक्कत है? ना। शरीर रहेगा और कमाए जाएंगे, जहाँ खुद में दिक्कत आ गई फिर फायदा भी क्या है? सही कहा है भाई, न्यू है, मैं ठीक हो जाऊंगा ना, फिर तो मैं भी लाग जाऊंगा, अपना को काम धंधा देख लूंगा। भाई, या परवाह ना करे कि काम धंधा देखेगा, बस या देख तेरा शरीर स्वस्थ हो जाए, ठीक है? और कति भी काली ना माने, तेरा भाई है ना, अपना आप देख ले, टेंशन मेरे पे छोड़ दे। न्यू है भाई, काली तो के थी। और तेरे गेले चलूंगा आज, आज ये टेस्ट करवा ले, फिर रुपया जुगाड़ करके जल्दी ऑपरेशन करवा लेंगे। आज नहीं भाई, सोमवार ने जाना है, करी थी मैंने बात डॉक्टर ते। कोई बात कोनी, चल पड़ूंगा मैं तेरे गेल, ठीक है? दोनों के दोनों बाहर ही बैठे सो के? माँ। माता की जा रही थी। हम बैठ जा माँ, उन्होंने क्यों बैठा है? अरे ले बेटा, माँ तो बालकां का तो पर्दा लेट जाओ, चाहे सिरहाणा माँ। ना, वहाँ तो ठीक है, फिर भी गली में तो जाना देखा अच्छा थोड़ी लागे माँ। न्यू कहेंगे, माँ तो पांदे बैठी है और आप सिरहाणे बैठी है। लोग अरे मुंह पकड़े। माँ तो उस कानी गई थी, चमेली कानी। उसका आज बहू का जलवा जलवा धोकण की तैयारी करा की, सब पीहर आले आ रहे थे। ले भाई, दुनिया का पीसा के चोचले घणे कसूते हो रहे सैं आजकल। माँ, पीसा ऐसा सांग है, कितना लगा ले, फिर भी कम रह जाए। कम रह जा सै। इतना धन ले सैं, ले गाड़ी भर के आ सै, फिर भी वा चमेली बेरा के करे? दुनिया दे सै, के घणा दे दिया। वो कह रहे हैं, जिसकी नीत ना भरे ना, भरे कोनी, चाहे अंबर पाड़ के दे दे। सिक्का में तो दोता तोल दिया अगले ने, गेलड़िया ने। और भाई, सारियां की मान कर दी, 1100, 1100 रुपया की। और ऊपर तो फिर वो उसका नखरा, बोले, मेरी तो माला को ले आई ना। बोल। और अपना घर ना देखती माँ वा। उसने के दिया था? जब खुद करना पड़ जाए ना, फिर ये कौन सोचती इस बात ने? मैं तो कहूँ थी बेबे चमेली, कहना में और करणा में घणा ही फर्क हो सै। जो करे सै ना, उसने बेरा हो सै। यही तो बात है। और दूसरे की रकम पे के नीत राखनी, अपना खुद ही कमाए तो काम चल लगा। बेटा, सारी बात मन बता दी रे। ये सै तो सबके में सै, ना तो आजकल किम्मे कोनी। ये तो सही है। हाँ बेटा, तेरा के ढंग सही हो? ठीक सूं माँ, ये मेरा एक टेस्ट होना है, मैंने करी थी भाई तो बात है, तो सोमवार ने जाना है। बेटा, टेस्ट में भी घणे घणे रुपये लागण सैं, की करा? कोई ना माँ। ना माँ। जो लगा वो तो लागना है। इब तो न्यू है, यो टेस्ट होए पाछे, अर तो डॉक्टर न्यू कहता, अगर जे कंप्लीट हो गया ना कोर्स, तो मैं ठीक हो जाऊंगा फिर तो। हे बेटा, मैं तो न्यू जाणू सूं, तू आज ठीक हो जा। कई दिन हो गए खाट में पड़े ना, सारी हांडा उबली तो आसे, ये बेचारा के मसाला कोनी बेटा। रीढ़ की हड्डी भी के करके छोड़ेगी बेरा ना तेरी। कोई ना माँ, ठीक हो जाएगा, ऑपरेशन हो जाएगा ना भाई का, ठीक भी हो जाएगा। ठीक सै, एक काम और करना पड़ेगा भाई। ये लुगाई सैं थारी, ये इस घर ने बिगाड़ के छोड़ेंगी। माँ, उनकी के तू बात लिया कर दिमाग में, पड़न देवे तो नहीं करती रहेंगी। अरे माँ, लुगाइयां का न्यू चाल्या करे घर में, दुरानी जिठानी की तो न्यू रहा करे, तू तू मैं मैं। बेटा, उस घर में रहा करे, खाण पीण का टोटा हो, घर में किसी चीज की तंगी हो, इन्हें बाहर भीतर जाण तै नाटती हो, और बेटा किमे खर्चा करण तै नाटती हो, तो तू माँ करे, बात और ले खटा जा, अक भाई सासू चांदड़ी सै, हैं? अक छोरे खर्चा ना देंदे, मैं कदे इसने भी ना नाटूं भाई, बहू ने किमे ल्याणा सै वो दुआ ल्या, कदे कही सै मन्ने आज ताई, हैं? माँ, जिसे ना बसाणा ने, वो बसावै कोनी, चाहे बेशक धन दौलत के भंडार भरे रहो, वो अपनी हरकत तै कदे बाज कोनी आवे। यो ही हाल इनका हो रहा है। बेटा, भंडारियां की बात तो या सै, रवीना भी तो सै घर में बहू, हैं? कै बजे उठे सै, सारा घर का काम करना, लत्ते धोने और झाड़ू पोछा, बाहर भीतर का भी। वो समझ समझ की बात हो है। और रही बात इस तेरे आली ने तो सींगी माटी ठा रखी सै, और आज तो वो मन्ने लड़ाई करती सुनी थी रवीना गेल, इतनी भूंडे भूंडे जवाब सवाल करण लाग रही थी। रवीना गेल तो करेगी माँ, जब मेरे ते उल्टे सीधे जवाब देती। मैं तो बस बताऊं, तेरी शर्म में मर रहा हूँ, वरना कदे न कदे उसका एक धरूंगा, उधर अकल ठिकाणा आ जाएगी। तो समझाओ था जिब किमे बात कोनी आई के दिमाग में? मैं कहण लग रहा, उल्टा मेरे सर पर चढ़ गई। देख, मिंडक मान बहू सै, हैं, और खाड़ा में कूदणा चाल सै, न्यू कोनी, जो एक लग गया तो तेरा ढीठ भजन करता होगा। उसके दिमाग में चल रहा है, यो मेरे तो डरे है, और न्यू ना मेरा, मैं जो होनी जाग जाएगी ना, उस तो डरूं हूँ। ठीक बात सै बेटा, और ये इसी इसी सै ना, ना तो पीहर आले के बारे में किमे सोचा करे, ना सासरा आले के बारे में किमे सोचा करे, अब इज्जत भी चली जाया करे सै। जो अपनी खसम की ना सुने, वह किसकी सुन सके? किसन की मैं नहीं मान्या करती। बेटा, यो घणा अभिमान इसके पीहर आले ने कर रखा सै इसके। अक तू क्यां के हाथ ना लगावे। पीछे के संस्कार हो माँ, जब माँ बाप ढंग तै बालक ने समझाओ ना, तो कदे ये दिक्कत ना हो। दिक्कत के? अरे कम तै कम इतनी तो सोच ले, मेरी बूढ़ी सासू सै, घर में तेरी बड़ी जिठानी सै, कान कायदा घर में होया करे, कोई संस्कार को दे रखे ना। जो छोरी अपने माँ बाप की इज्जत करेगी ना, वो आगे जाके सासू ससुरा की करेगी। उनने पीछे भी वही काम करया होगा, तो इसने के बेरा, के होया और के नहीं। ये तो मेरे देख भाई अक्षय, एक दिमाग में आओ सै, तने बात अच्छी लग गई तो बता दिए, और ना तो भाई फिर चाल लिया सो वो खेला चल ही जाएगा। के करा बता माँ? मेरा ही भी इसी दिमाग में आओ सै, या तेरे तो बस की सै नहीं। और तू हाथ ठा देगा तो थाने तहसील दिखाओगी, और इसने मैं मेरे तरीका तो संभाल लूंगी। माँ, किमे फायदा कोनी, और तेरी भी लिहाज ना करे, किमे उल्टा सीधा बोलेगी, मेरे बर्दाश्त हो कोनी, मैं उसका मारूंगा, फिर वे थाने तहसील होने। माँ, सही कह है भाई, ठीक है, ना करण दे उसने काम, वा कर लेगी काम, वा के माड़ी होवे है, अरे काम करने तै आदमी माड़ा ना होया करे। बेटा, मैं तो के बेरा कै साल की सूं, 5 साल, 10 साल, 2 साल, 4 साल, या थारी खराब माटी कर देगी, खड्डे करेगी या खड्डे बड़े बड़े, अर फिर या क्याहें के बड़ की ना रहेगी, अर ईब इसने धमका खुड़का के दाब लेंगे तो चैन पावांगे। माँ। तो मैं दब्बे तो कोनी किसे तै, मतलब तू के करेगी इसे बता। मैं तन्ने कहूँ हूँ, क्यों घर में बखेड़ा खड़ा करो हो तम? ठीक है, जो घर चाल रहा है, चालण दो, इतने में ठीक ना होता। ठीक सै भाई, एक बार मेरा हिसाब तो संभालूंगी। चल माँ। ठीक सै माँ। देख ले तूने के करना है, बाकी नू देख लिए, इसा काम ना हो जा, कदे बेइज्जती होंदी आने। बावला सै के बेटा, जै इब ताई बेइज्जती करनी होंदी, तो इब ते कदे का कर दी और मैं इसमें खोड़िया घर में, और आंदे जांदे लोग पूछें अपने घर में के हो रहा सै यो, हैं? तू भाई ने दिखा लिया डॉक्टर के, और आज कल जाना है सोमवार ने। अच्छा। चले जावांगे। ठीक है। दिखा लियो। और बखत ते भाई, बखत ते चलांगे। अस्पताल में वही भीड़ पाना है फिर। हाँ, ना, ठीक है। डॉक्टर ने कह दिए, न्यू कह, पैसे कितने लाग जाओ, बस मेरे भाई ने जमा ठीक कर। माँ, तू परवाह ना करे, तने बेरा नहीं मेरा। हाँ बेटा। बस तो फिर। बस, न्यू कहा करे, देख, भाई तो दोनों राम लक्ष्मण वर्गे सो, और इन लुगाइयां का के कर लिया, निरभागां का। कोई ना माँ, ठीक है। इनका हमारे पे के असर होता। तू घणा माड़ा मन ना करया कर, अर जा भीतर, इब नून तो आई दे थकी हारी, जाके ना उस पर चाह बनवा के पी ले। हाँ बेटा, ठीक है सही। करता है भाई, सवेर बखत है, ठीक है ना? ठीक है भाई। मैं भी नहा लूँ। हाँ। छात बाहरणी रह रही थी, यो भी हो गया। आज तो थोड़ी आसन सी कोनी। नैना धोरै चाह बनवा ली। नैना, नैना ए! देखा था, इग्नोर मारन लग रही है। नैना! के है? क्यों गला पाड़े लाग रही इतनी देर तै? बेबे, मैं न्यू कहूँ थी, आज मेरी आसन कोनी, चाह बना दे। क्यों, तेरी चाय बनाण ती बैठी मैं अड़े? ईब तो ऊपर आई हूँ, आते तने काम बता दिया। तू मेरी बाट देखे थी के? न्यू बता मने। देख, आज तक मन्ने तेरे ते कोई काम कह्या है? कोनी कह्या ने। ना, तू के कहवे है? तू तो सती सावित्री है। मैं ही कहूँ तने काम की तो, तू तो मने राम ते बैठा के खवावे है। देख, छोड़ तू सारी बातां ने, बना दे न बेबे, पेट में बहुत ज्यादा दर्द हो रहा है। मैं कोनी बनांदी, और तेरी चाय बनाण ती ना बैठी अड़े। के करे है, झाड़ू मारी है बस सारे को। आज मेरी तबीयत ठीक कोनी, थोड़ी मोड़ी तो दया रहम खा ले। किसकी कोनी होती तबीयत खराब? तबीयत तो मेरी भी खराब होवे है, जब मैं तो कोनी कहती मेरा भी काम कर दियो। बेबे, मैं तन्ने कहण का मौका ही कोनी देती, आगे तो आगे सारा काम करे जाऊं। और कुछ कोनी करती, दिखे है, डोंडरे करे सारे। और थोड़ी तमीज से तो बोल लिया कर, जिठानी हूँ मैं तेरी, देवरानी कोनी। और तू मेरी देवरानी है, फिर भी मैं तेरे ते कितना प्यार ते बात करे जाऊं, और तू देखे 24 घंटे खाण ने आए जा है। मेरे ते घणी शिक्षा देने की जरूरत ना है, मैं तन्ने ये बोलूंगी और तेरे पे जो कर ले। मैं तेरे ते शिक्षा कोनी देण लाग रही, समझाण लाग रही हूँ तने। अपनी तो घर की बात है, जे काल ने कोई बाहर की लुगाई आ जा और उसके सामने तू न्यू बोलेगी, तन्ने बेरा है, अपने घर का की इज्जत खराब होगी कि फलाना की बहू तमीज से कोनी बोलती। ना, घर की इज्जत तो तू ए बना रही है, मन्ने तो बखेर दी सारे को। जुबान ना चुप कर ले, बतेरे दिन हो गए सुनते ने। अच्छा, आप आओ थे, आपने देख के न्यू चुप हो जा ना, तू हद पार करवा देगी आज। अक्षय, रहण दो। भाभी, रहण दे। ये मगरमच्छ के आंसू हैं। अच्छा, तू अरे, तू अरे। आप आओ थे ना, आपने देख के न्यू कहवे थी। अच्छा, और तू किसने देख के? कायर ना समझे, किसे चुप में हूँ, कोई कारण है? रहने दो, आपने तो आपकी भाभी की, मेरे आवेगी। मेरी क्यों आओगी? पूरा दिन धंधा पिटे है, क्यों ना होगी मेरे? काम तो मैं भी करूं, या ना करती। करे तू, कि मैं ना करती? इब नीचे बेड पे पड़ के खाओ है, सो जाओ ऐसे। हाँ, बस मैं सोने ही दिखूं थमने और थारी माँ ने और थारी भाभी ने, बस मेरा सोना ही दिखा है, मेरा काम ना दिखता किसी ने भी। जुबान पर लगाम लगा ले, ना बंद भी कर सकूं मैं। मेरी ये करोगे, किसी और की ना करो। ना बोलो। क्या करूं भाभी, इन्हें मजबूर कर दिया बोलने पे। कितने दिन हो गए सहन करता ने, इन्हें तो शर्म ही ना आंदी। भाभी, इस तरह तो बनने की कोई जरूरत ना है, बराबर है काम करवा। और किमे बोले ना, सीधा जवाब दे तू भी। हाँ, मरवा और दो इनके हाथां। तू एक थप्पड़ की धणी है, ते ही मार दूं ना, आड़े मर जाएगी तू। इनकी सिखाई मैं न्यूए चाली हूँ। बस, बहुत हो गया है। और कई दिन हो गए मन्ने भी देखते नी आई है ना, जबकि तन्ने बेड के ऊपर सब किमे दूं, पर तेरा कोई गुण निशान कोनी। घणा ही प्यार ते माँ ने समझा लिया, घणा ही मन्ने और घणा ही अक्षय ने, पर बस बहुत हो गया है। अक्षय, इस लड़ाई ने खत्म करने का बस एक ही तरीका है, और वो तरीका यो है कि अपन न्यारे हो जावां। अच्छा? किसी बात करे भाभी तू? सही कह रही हूँ। फिर घर का काम कौन करेगा? ओ हो हो, तो असली मरज या है तेरे। तेरी असली मरज का बेरा ही पाट्या, काम करणा पड़ेगा। जब्बे नाटै है तू, न्यारी क्यों हो? और सुन मेरी बात, एक तलाक न्यारा कोनी हूँ। जै इस घर में रहणा है तो रह, ना तो अपणे घर चाल। ये तो चाहवै न्यू थे, आप मन्ने घर ते भेज दो। ये ना तंदी। पूरी कर दी आपने। अक्षय। मेरी बात सुन, जो तेरी हरकत है, वो करवाऊंगी काम। अक्षय, रहण दो। होगी, होगी शांति, चाहवै थी ना इनकी लड़ाई हो जा। तू इन्हें झाड़ू पकड़ा, या भी काम करेगी, तेरे एकली ना ही है क्या? हाँ, बस तेरी ये भाभी है। मार। शर्म तो कोनी आती होगी, याड़ै पड़े। के बात बोड़िया, न्यू क्यूकर बोल रहा है तू? हो रही है बात बूत तो, इब ती ठीक ए ना होए के? आए, ठीक होए ना के मन्ने 6-7 महीने हो गए। तू ना हो पूरे जन्म भी ठीक, अर ठीक तो बीमारी होया करे। तेरे बरगे डोंडरेबाज नी, तन्ने तो बाण पड़गी, ठाली बैठ कर रोटी पालण की। आए बेटी, इसी बात करण लाग रही, मन्ने के कदे काम ना करे? रहन दे बस, ढूंढे ढूंढ बिकवा दिया, और के म्हारी छाती में राख जिमेगा? कहती इतनी फालतू बोलण लाग रही, शर्म कोनी आती के? जेठ सै यो तेरा। ना कोनी आती शर्म, थमने तो आवै ना शर्म, 3 लाख रुपए लगवा के होगे राजी। बस 3 लाख लगाण लाग रही है, हैं? और किमे काम कोनी? पहले कुछ ना लगाया के? आए, 3 लाख तेरे बाप का तो आए थे के? हैं? मेरे बेटे कमावैं सैं अर मेरे बेटे लगावैं सैं, तेरे के दिक्कत सै इस बात में? तेरा बेटा मेरे भी कुछ लगता होगा, तेरा कुछ कोनी। गेल तो ले आई थी तू, हैं? जाम्या तो मन्नै था। ब्याह तो मेरे गेल होया होगा। या तो बेबे हद करगी, घणी कोनी बोलै सै। जी तो इसा करै सै, पकड़ के जुठला धरती मारूं दे के। हाँ माँ, मेरे तो मारे दोगे, इससे कुछ ना कहो, या इतनी बोल रही। या काम करै सै अर घर संभाल राख्या है, अर तू, तन्नै तो बेशर्माई गिणा राखी ढूंढ में। ना, ना, मैं तो मैं ही खाऊं बस, और तो कोई कुछ ना खाता। तन्नै कई बार कह ली सै, समझ जा, किम्मे कोनी धरया इन बातां में। जब छोरे नै बेरा पाट गया ना, तो देख ले तेरी के दशा हो। बस ए माँ, मैं ही समझ जाऊं और कोई ना समझे। अर या ही करे बस काम, मैं तो खाली हांडूं घर में तै, कोना करती, कर लो के करोगे। हाँ, नागी सै, के कर लेंगे तेरा? थम कुछ कर भी ना सकते, सारे के सारे हराम का खाणिया हो। हे भगवान। के बोला है? के है ये? बताऊं मैं, हैं? ये बोलिए दोबारा। कौन है हराम दिखाइए? अक्षय, हाथ ना उठाओ। भाभी, चुप रह तू भी। करवा लिया होगा ना, होगे राजी सारे के सारे। राजी। ये भी बोल रहा है, बेशरम है। तेरा शर्म है कोनी कती भी? आप तो इनकी सगाइयां मारे। चुप हो जा, मैं जान तै मार दूंगा। आ पड़ आई। इस घर की लड़ाई मिटण का बस एक ही कारण है, हम दोनों इस घर नै छोड़ के चले जावां। भाभी, के बात है? हर बार थमे तंग करोगे के? और के करां देवर? थमने किमे ना करणा, माँ नै कहती मैं देखूंगी, मैं करूंगा मैं भी। इस घर तै बाहर हो और अपना सामान ले। भाई। माँ, मन्ने माफ कर दे। माँ, फिर वे हरकत करेगी। इसने बेरा पाट गया ना, घर तै बाहर जाणा है। जब उन्होंने ना, नहीं करा है। इब ना कर। पर तू खड़ी हो, बात सुन, एक बार माफ कर दे, दो बार कर दे, तीन बार कर दे, तै तो हरकतां तै बाज ना आ रही। तू न्यू बता दे, तन्ने यो ढूंढ बसाणा सै अक तेरे पीहर जाणा सै? तू क्या पूछे इस माँ, इन्हें कर दे बाहर। ना जी, मन्ने कोनी जाणा, मन्ने माफ कर दो, आगे इसी गलती कोनी करां। माफ कर दो। बेटा, एक मौका दे दे। भाई। माँ देख लिए, ये हरकत तो बाज कदे नहीं आओगी। ना, इब कोनी करूँ मैं इसी गलती। या तेरी बड्डी भाण समझ ले, अच्छा? और सवेरे इसके गैल उठेगी और सारा काम करेगी। ठीक है माँ, दीदी मन्ने माफ कर दो आप भी। माँ, तेरे ऊपर फैसला के करणा है। और जाके तो इसने एक जुबान भी लड़ा दी ना, इस घर तै बाहर काढ दूंगा और किसे नै नहीं बोलण दूंगा बीच में। बेटा, बेटा नै के न्यू ब्याह करें, अक बहुआं नै थोड़े बहुत दिन राख के बजा दे, पर ये नाक में दम कर दे सै ना, जिब सब कहे का पेट भर जा। सारे फद्दू समझ लिए, बस यही है इस घर में राणी। ठीक सै बेटा, बस चुप हो जा। ठीक, तेरे दिमाग में आगी कि नहीं? हाँ माँ। सासरा ही अपणा घर हो सै और सासू ससुरे माँ बाप हो सै, आगी समझ में? उनका सिर में खड़ा करण नहीं ल्याया करें, वो सेवा करण ल्याया करें। ठीक है? ये माँ, सारे की बढ़िया तरियां सेवा कर दूंगी, आगे किसे तै भी उल्टी ना बोलूं। रवीना, बेटा, माड़ी बहुत हरकत करे तो तू संभाल ली, हैं? जा, थोड़ी चाय बना ले। और जा, झाड़ू पोछा करवा लिए उसके गैल। ठीक है माँ। बेटा, कहनी तो नहीं चाहिए माँ सूं ये बात, पर तन्ने आज यो ठीक कर दिया। और यो और पहले हो जाता ना, तू मन्ने ही डांट दिया। तू ये रोकेगी माँ। हाँ। ना लाता है, बहुत बात तो ना मान्या करे। इसी बहुआं का तो यो इलाज है, ना तो आखिरी में छोरे ने बर्बाद करके जां। और ये बात सुन ले माँ, तो छोटी बात भी होगी ना, छुपाने की जरूरत नहीं है, सीधी बता दिए। ना बेटा, ये कोन छुपाऊं, मैंने बहुत कोशिश करी समझदारी तै घर चलाण की, देखां किसे ना बेरा पाटे या समझ जा, पर इसने तो कती हद पार कर दी तू। चलो, ठीक सै, ठीक सै बेटा। माँ। ठीक तो मैं भी काम ढूंढ लूंगा। ना बेटा, भाई, इब नहीं। कोई जरूरत ना इबे। ठीक है, दवाई पाणी ले, डॉक्टर ठीक हो जा, जब देख लिए। ठीक। तेरे ऊपर कोई काम किताब ना सै। कर ले आराम भाई। ठीक कर ले बेटा। इब रोला ना करिए बेटा। बैठ जा माँ।